बने बने गा भैया हो। हाँ, हाँ, बने हे, बने, बढ़िया हे गा। हाँ, हाँ, हाँ। ए डोकरा, ते हट तो रख दे, मोर दिमाग खराब हे, बता देत हँव भाई मैं। काबर अइसने करत होबे रे? रतो काबर खड़ा हो गे त ते? कथर अतिक रास्ता ह तोर बर नी दिखत होही रे। या हमर मारे मारे तन बीच रद्दा म खड़े डोकरा घसर के। ओहो, बीच रद्दा म खड़े, बीच पखरल म सकहां त देख डरबे अभी। काबर पखरल म सकबे? त तोला अतिक बड़ रास्ता ह नी दिखत होही, मोरे ऊपर छक जाबे कार पलोखिया। तो माई रद्दा म खड़े हा, तो मैं केदे ती ले जाओं शहर, बताओ तुम्हें। त पीला रद्दा सोर ले नी जास रे। पीला रद्दा सोर ले का? यहाँ हम हमर मारे मारत हन जी, सब गाँव मन हमला गधा हे, गधा हे, अक्कले नहीं हे कइसे साले ला। अब तक हम अक्कल वाले नहीं होबा। बता भला। ओ दिखत हे तोर बउघा त नी कही। बउघा, बउघा का, तोरे मन के सेती मैं गाँव छोड़ के शहर जावत हँव। उहाँ शहर में बड़ अक्कल वाले रहिथे कहिथे। कहाँ शहर में जाबे, काबर शहर में जाबे बेटा? अक्कल ले जाबो उहाँ, तुँहर मन सन नी रहन गाँव में। ओहो, शहर में जाबे त अक्कल ह मिल जाही का? त का? कइसन अक्कल चाही तोला रे? ते बता देबे। ओ सब अक्कल मोर कर हे। मैं दुकान खोले हों रे बेटा। अक्कल बेचथस गा? ओहो। अरे, अरे, त मोला अइसे अक्कल देबे, जे दुनिया के कोई आदमी नी करे, अइसन अक्कल देबे। पइसा धरे हस, फोकट में अक्कल ह मिलही तोला। शहर जा तो धरा 200-300 रुपया ला। 100 रुपया दे न रे बेटा, तहन तोला अक्कल देथों मैं, हाँ। 100 रुपया दे? हाँ हो। 60 रुपया नी बने। ये दे 100 रुपया। देखा मत, नहीं त हमर ददा ल बता दिही, डोकरा ल देत रहिस कहिके। हाँ, हाँ। अब ले बता, कोन सा अक्कल हे तेला? कइसन अक्कल के हे बेटा, एक घांव फोर के बता ये मोला। दुनिया में कोई आदमी नी करे ओसन काम ला, जइसन ला वो अक्कल मोला देते हैं। अच्छा। हाँ। एक काम कर बेटा। हाँ। तोर गोड़ के ते पाँव पर ले। मोर गोड़ के पाँव पर? हाँ हो। ए ले भाई ले, ए दे। ए दे। हाँ। एला दुनिया म कोनो नी करे। वाह। डोकरा का तरह से उल्लू बनावत हमला गंवइया हे कहिके। काय उल्लू बनात हों रे? ये का अक्कल होइस भला? ये जइसने बोलत हे तइसने कहत हों मैं, हाँ। फोकटे फोकट 100 रुपया कमा डालेस। त कइसे करबे बाबू, ते जइसने बोलत हे तइसने तोल मैं बतावत हों रे भाई। त मोला एक ठोक अउ बता ले। अउ चाहिए अक्कल कथस? एक ठोक अउ बता, हाँ। हाँ, ले। एला घुमा दे सब, एला कइसे घुमाबे? अउ धरे हस पइसा? 200 रुपया धरे रहे ना माँ। त 100 रुपया देबे तब तो होही रे बेटा, वो तो वो अक्कल के होगे। एकरो 100 रुपया? ओकरो 100 रुपया लागही तब। यहू चुपचाप धरे। दे दे, डाल दे। हाँ। अब मोला अइसन वाले अक्कल दे, जो दुनिया के सब आदमी मन करथे, महूँ ओसने करहूँ, ले। ओहो, ते हा एक काम कर बेटा। हाँ। तोल बढ़िया अक्कल देत हों, कोनो ल मत देबे अउ। नहीं देंव गा, तोर कले लेवत हों, त काबर बाँटहूँ मैं? उही कहत हों, काकरो घर झन बेचबे। हाँ। ते हा घर में जा बेटा। हाँ। घर में जाए अउ भात चुरे होही त एक थारी निकाल के खा लेबे अउ चुपचाप सुत जाबे। एला दुनिया करथे ओइसने। डोकरा का तर के अच्छा उल्लू बनावत हे मोला। काय उल्लू बनाबो जी, जइसने बोलत हस तइसने अक्कल देथन तोला। हाँ यार, हम ही फंस गेन, गाँव में लुटा गेन 200 रुपया ला। अब शहर जाए बर हमर कन पैसा नहीं है डोकरा यो। काबर शहर जाबे रे? अक्कल ले ले, देख ना, तुमन तो घुमा देथो हमला ता। ओहो। एकरे सेती मोर बिहाव नहीं होत भाई, नहीं मिले साले ला। काबर रोवत होही भोंगर्रा गतर ह। भोंगर्रा गतर कहा था? ये तो काजी खुंदा गया गोड़ में। ओहो। दौड़ा दौड़ा आत रहे मोती ले। काला खुरसथस रे? आजकल के मट्टी में खुशबू तक नहीं रहा गा, ये देख, छी। ये सुंघाथस ते ह मट्टी नो हे बेटा, वो टट्टी। त कहाँ खुशबू आही? ये कहाँ लटक गे गा? मैं तो गौठान तीर ले आया हूँ। ओहो, ये दे गरु गाय मन चरत रिहिन होही रे बेटा, त खुंदा गिस होही गरु गाय मन सन। त हमर गौठान में कइसे आ जाही वो? त कइसे नइ आही रे? ये दे वो डहान ले नरवा घुरवा बाड़ी डहान सब चरत रहिथे गरवा मन ह। खुंदा के खुर में लटक के आ गिस होही। ओहो, हम मट्टी के सूंघथन एला। ओकरे सेती का गा? ओकरे सेती बेटा, देख बेटा, ये दे, का हे आजकल ये दे एक जमाना रिहिस हे बेटा। हाँ। आय, दिन के दिन धरोहर ह नंदाथे। सही बात हे बबा। आय, गरु गाय देखबे त उंकरो मन के रच नइये बेटा। हाँ। पहिली कांदी भूसा ल खात रिहिस, अब खाए पिए बर उंकरो मन के चारा दाना नइ। हाँ, हाँ। आय नहीं रे भाई, हाँ। यहाँ झिल्ली ल खाथे, डिस्पोजल ल खाथे। आय, त कहाँ गोबर में ठिकाना रही? आय, त उसने में खुशबू आही बेटा। ये दे बेटा, एक जमाना रिहिस जेमे हमन गोबरधन खुंदान देवारी दिन त टीका लगान बेटा। हाँ बबा, हमू लगान, नानचुक रहन त टीका लगान। आज के गोबर में ते टीका नइ लगा सकस, अइसन महकथे बेटा। आय, हाँ, त हाँ। कहाँ रज रही हे? त अइसने में सब बीमारी फैलथे रे बेटा वो। आय, ये साफ सफाई ये दे का हे बेटा, ये दे नरवा घुरवा गरवा बाड़ी कथे, आय, अब ये दे छत्तीसगढ़ के चार चिन्हारी बेटा। हाँ बबा। ये दे बने, ये दे हमर जगह ला घुरवा हे, ये दे बाड़ी हे, तीर तखार के नाली हे, ये दे तेला साफ सफाई रखबो त बीमारी ले बाँचबो रे बाबू हो। महू नइ जाँव बबा गा। मत जा बेटा, मत जा। ये दे शहर महू। मत जा रे बेटा, ये दे ते 200 रुपया में तो इही का लुटा के से। आय, अब वो दे वो शहर डहान जाबे तोला का निकर डारही, अइसने लुटा जाबे रे लइका। मैं आजे गाँव सब कोई जाके बताहूँ, हमर गाँव ला साफ सफाई रखबो, घुरवा नरवा साफ सफाई रखबो कहिके। हाँ हो बेटा, ये 16 आना बात हे। नइ जाँव मैं गाँव। हाँ, हाँ। 200 रुपया दे ना। काबर दुहूँ रे? वो अपन घुमा के ले लिस हमर से। ले रहन दे बेटा, तोर डोकरी दाई बर कहीं लेगहूँ रे। अच्छा, एक बात बता गा मोला, मोला बाई मिलही नहीं बता, बिहाव करहूँ। वाह, काबर नहीं मिलही? बिहाव करे बर कुचरुम कुचरुम कूदत हे। मिल जाही ना बाई? मिलही बेटा, मिलही, काबर नहीं मिलही? सब बर भगवान लिखे हे। हाँ। हाँ, दे एक काम करबे, ओ दे अमरैया कोती जाबे बेटा, वो टूरी मन उही डहन खेलत हे, घांदी मुंदी रे। हाँ बाबा। हाँ, हाँ, हमरो घर टूरी ल ओती जान के फोन करथों ते मइनसे ल बाहिर हे कहिथे। अरे। अउ चुपचाप हे घलो कहि दिस, उही डहन देखबे बेटा। हाँ, उही दिन मिलही टूरी मन ह। हाँ हो। एक आध झन ले देखहूँ बाबा। हाँ, हाँ, जा बेटा। मैं झोला लग के आत हूँ। हाँ, महूँ जात हूँ, घर डहन जाहूँ। ले, ले।